बलौदाबाजार म शहीद वीर नारायण सिंह बलिदान दिवस समारोह के तैयारी म कलेक्टर ह करिन हावे निरीक्षण। 8 से 10 सितंबर तक होही विशेष कार्यक्रम के प्रस्तुति। बलौदाबाजार में आगामी 8 से 10 दिसंबर तक आयोजित होने वाला शहीद वीर नारायण सिंह बलिदान दिवस के तैयारी के जायजा ले बर आज कलेक्टर दीपक सोनी ह कार्यक्रम स्थल के निरीक्षण करिन। ये मौका में कलेक्टर ह किहिन कि वीरभूमि सोनाखान में आयोजित होने वाले कार्यक्रम ला गरिमामय ढंग से आयोजित होना हे। एखर सेती सरकार और जिला प्रशासन ला तैयारी में कोई कमी नहीं छोड़ना हे। कलेक्टर ह किहिन कि एमे सांस्कृतिक कार्यक्रम बर कलाकार मन के चयन अभी से शुरू कर दे गे हे। संगे संग विभागीय प्रदर्शनी के जरिए भी राज्य सरकार के कल्याणकारी योजना के जानकारी लोगन मन ल दे के प्रयास करे जाही। ए मौका में कलेक्टर ह किहिन कि मुख्यमंत्री समेत राज्य सरकार के वरिष्ठ अधिकारी और मंत्री मन के ये कार्यक्रम में लगातार आना जाना रही। ये बात के ध्यान में रखत यहाँ पर्याप्त सुरक्षा के इंतजाम भी होना चाहिए। एखर बर पुलिस अधीक्षक समेत स्थानीय पुलिस अधिकारी मन ल भी जवाबदारी तय करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।